नमस्कार, जय जोहार। आप मन छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल ले समाचार सुनव। दिन भर के क्षेत्र के आनी बानी के समाचार अपन छत्तीसगढ़ी भाषा में। त सबले पहिली बड़े खबर के शुरुआत हमर बुलेटिन के संग। रोज के छत्तीसगढ़ी भाषा म समाचार बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव। आज पूरा भारत भर म होली के तिहार शांति ढंग ले मनाए जावत हे। राज्यपाल अउ मुख्यमंत्री दिन हे शुभकामना अउ बधाई संदेश। डॉक्टर महंत के करीबी श्याम सुंदर संग छह लोगन के खिलाफ होही अब मामला दर्ज। नवा जिला सक्ती म आयकर विभाग के छापामारी के कार्रवाई, 4 महीना बाद होइस बड़े खुलासा। बेलादुला के उप स्वास्थ्य केंद्र म शिशु संरक्षण महीना के बेरा म मंगलवार के दिन 9 महीना ले 5 साल के लइका मन ला विटामिन ए के दवाई पिलाए गइस अउ स्वास्थ्य विभाग ले श्रीमती त्रिवेणी बंजारी संग गौतम चंद्रा जी बताइन कि लइका मन म एनीमिया सहिन गंभीर बीमारी ले बचे म आयरन सिरप कारगर साबित होथे। गोबरा ले जैदीपुर सड़क निर्माण म बेलादुला के मुख्य मार्ग तीर नाली अउ पुलिया नी बने ले परेशानी, लोगन मन कर सकत हे चक्का जाम अउ आंदोलन। बता दी कि पुलिया अउ नाली नी बने ले बस्ती के पानी निकासी के कोनो नी हे जुगाड़। नवा जिला सक्ती के ग्राम पंचायत सकर्रा के मामला, जिहां गरीब परिवार के घर जलाए के मामला आघू आए हे। तेल छिड़क के आगी लगा दिए गए हे, बाल बाल बचिस परिवार। स्वास्थ्य विभाग के केंद्रवार समीक्षा बैठक सक्ती कलेक्टर नुपुर राशि पन्ना लीन हे। स्वास्थ्य सुविधा म सुधार के अब रणनीति घलोक तैयार करे जाही। जांजगीर कलेक्टर ला साप्ताहिक जनदर्शन म 142 आवेदन मिलिस, सबो आवेदन के निराकरण करे बर अधिकारी मन ला दिस मौका म निर्देश। आज 8 मार्च के अंतर्राष्ट्रीय महिला दिवस हे। छत्तीसगढ़ के पहिली अउ देश के पहिली आंगनबाड़ी कार्यकर्ता महिला सशक्तिकरण संदेश के तिरंगा 8 मार्च के बिहनिया 7 बज के 45 मिनट म सबले ऊंचा चोटी के फतह करे रहिन। होलिका दहन के दिन बेलादुला के महुआरी भद्री के पास तलवारबाजी के मामला देखे बर मिले हे। आप मन ला बता दी कि रात के 11 बजे के आसपास लड़ाई झगड़ा होइन। गांव के युवक ला चोट आए हे, इलाज जारी हे। सोशल मीडिया म फोटो अउ वीडियो होवत हे वायरल।